गाइस, welcome back to इक होर ब्लॉग। सो गाइस, भ्रा तुं'दा आई गेआ इक होर वीडियो लेइयै। सवेरे वीडियो स्टार्ट नहीं कीती ऐ, मैं सोचेआ चलो शामीं ब्याह जाना ऐ ते ब्याह जाइयै वीडियो बनागे। ते बाहर ना बदलें दा गड़गड़ा होआ दा ठीक ठाक उब्बी, ते डर लग्गा दा। हून जाना ते ऐ, ते जे कुतै बारिश आई गेई ना, ते मतलब हालत खराब होने आह्ली ऐ। ते दोस्त दा ब्याह, तुसेंगी पता, जाना जरूरी। बरात च गेआ नहीं ही, क्योंकि बरात थोह्ड़ी दूर जानी ही, कन्नै उस दिन असें इक बरात होर बी I ही। ते में आखेआ चलो डिनर च जागे। ते हून डिनर च लगे आं जान। ज्यादा कौन कौन? मैं ते मम्मी। प्रियंका अग्गें रिक्वेस्ट कीती, ते पर प्रियंका ने पैह्लें त्यार होई, मना करी ओड़ेआ, इक बारी मुड़ियै ट्राई मारने आं, अगर जंदी ऐ ते चलो उत्थै जाइयै तुसेंगी मिलने आं, क्योंकि टाइम काफी ज्यादा होई गेआ। ते दिक्खी लैओ भ्रा तुं'दा कनेहा लग्गा दा ऐ। कोट बी लास्ट हा ते ब्याह बी लास्ट हा। ते जे दिक्खी लैओ, जिन्ने कपड़े आए ना, सारे इस्तेमाल करी ओड़े। हून गर्मी आह्ले लैगे, ठीक ऐ जां नेईं? ते चलो फिर चलिए, ते तुसें बी इंजॉय कराइए ब्याह। मम्मी दिक्खो, एह् रेडी। मम्मी, हैलो करी ओड़ो। मम्मी पूरी कैम ऐ, पूरी। मम्मी आखै, "अज्ज लास्ट ब्याह ते खाई गै लैने आं, छड्डना निं ऐ।" ठीक ऐ, बड़े मुश्कल मनाया जो। कुत्थै जा दे हे? चलिए फिर। चलो फिर, चलो उत्थै जाइयै मिलने। भ्रा तुं'दा पुज्जी गेआ दुर्गा पैलेस, अगेन दुर्गा पैलेस आ दा। और बाहर ते रस्ते बहुत ज्यादा बारिश होई, बट इत्थै निं, बारिश रुकी ऐ, ते एह् साढ़े वास्तै अच्छी गल्ल होई ऐ। हून चलो चलने आं अंदर, फिर तुसेंगी मिलाने आं सारे कन्नै। चलो अस पुज्जी गे आं और सोचेआ पैह्लें कुछ खाई लैने आं, ते स्टाल बगैरा खत्म होई। गलती साढ़ी ऐ कि अस लेट आए, लेकिन बाहर बड़ी बारिश होआ दी। इद्धर दिक्खी लैओ मेरे, बहुत ज्यादा बारिश, बारिश। चलो खाई लैओ पैह्लें। अभी हम आ गए इधर, तो सोचा कि खाना खा लेते हैं, क्योंकि बारिश लगातार चल रही है। तो इसी बीच में ना घूमते घूमते हमारा एक सब्सक्राइबर मिल गया, बड़ा छोटू सा है, प्यारा सा, मेरे को खुद ढूंढा इसने। तो हेलो कर दो। हाय, हेलो गाइस। तो नाम क्या आपका? मेरा नाम धीरज है। इसका नाम है धीरज। कौन सी क्लास में पढ़ता है? मैं सिक्स्थ क्लास में पढ़ता हूँ। ये बच्चा पढ़ता है सिक्स्थ क्लास में, देखो कितना क्यूट है। सो गाइस, वीडियो दिक्खने होने ना? हाँ, सारे। शैल करियै दिक्खनी वीडियो सारी, लाइक कमेंट करना, ठीक है? सो दिक्खी लो गाइस, जिद्धर जाना ना, कोई तो कोई जरूर मिली ना। मम्मी दिक्खो इधर, मम्मी लग्गी रोटी खान, और मेरी रोटी रेडी है, गरम गरम है। मैं तो सोचा पहले स्टाल स्टूल छड्डो यार, पहले कुछ खाना खाई लैने आं। ठीक है, ओके, बाय कर दो, बाय कर दो। तो गाइस दिक्खी लो, प्यारे प्यारे बच्चे असेंगी बी लब्भा, किन्ना अच्छा लगदा जिसलै तुस बाहर निकलने हो, कोई तो कोई मिली जंदा है ना। चलो रोटी खाई लैने आं, फिर गल्ल करने आं। भ्रा तुं'दा आई गेआ बाहर। बाहर दिक्खो, एह् बी दिक्खो, में बारिश च घूमा करदा, बारिश होआ दी छोटी छोटी। यार, बारिश दी बजह कन्नै ना सारा हौच पौच होई गेआ यार। ते चलो, मम्मी ने रोटी, सिर्फ असें रोटी खाद्धी, होर ज्यादा कुछ नहीं, इक चांप खाद्धी और रोटी खाद्धी, क्योंकि बहुत ज्यादा इद्धर अग्गें पिच्छें तुसेंगी पता, दिक्खेओ स्टाल उप्पर बी बुरी हालत चला दी, उ'नें सारे क्लोज करी ओड़े दे, क्योंकि अस आलरेडी लेट आए, उप्परा बारिश होआ दी, बुरी हालत ऐ। ते चलो हून चलने आं घर, ते घर जाइयै तुं'दे नै कोई गल्लबात करने आं ते पुच्छने आं मम्मी व्यू लैने आं इ'नेंगी कनेहा लग्गेआ, ठीक ऐ? भ्रा तुं'दा पुज्जी गे घर ते मम्मी पुच्छने आं, मम्मी कनेहा रेहा ब्याह? बड़ा शैल रेहा। हां। बड़ा मजा आया उत्थै ब्याह खाने आंदा, बरात बरूत, बरात नहीं ऐ ही। डिनर। डिनर हा। बड़ा मजा आया, बड़ा इंजॉय कीता, रोटी बहुत अच्छी बनी दी ही। और लेकिन उत्थै केह् चीज दी कमी रेही? बारिश, कमी नहीं रेही, मतलब बड़ी बारिश ज्यादा ही, बेरामी होई गेई बारिश कन्नै बड़ी। है ना? हां। बाकी रोटी बहुत अच्छी ही, रोटी खाद्धी क्योंकि काफी अच्छा लग्गेआ, लेकिन मिले बी सारे कन्नै, लेकिन मतलब टाइम दी कमी, बारिश इन्नी ज्यादा, तूफान, असें जै माता दी, जै माता दी करदे घर पुज्जी गे। हां, चलो, बच्चे खुश होई गे। अच्छा मम्मी, कन्नै इक गल्ल होर सुनो, जेह्ड़ा तुसें गाना गाए दा ना, ते ओह् लोक इन्ने मैसेज करै, आखै, "आंटी दी आवाज बड़ी शैल।" आवाज नहीं ऐ ना हून मेरी रेही दी। आवाज मम्मी बड़ी सोह्नी, ओह् आखै, इक ते मैसेज केह् करै पता ऐ? आखै, "कुलदीप शास्त्री दे भजन गाएओ।" में आखेआ, "मम्मी साढ़ी कोई इत्थै कोई ओह् सिंगर ऐ एड्डी बड्डी जां नेईं?" में कोई इन्नी थोड़ी ओह् कलाकार। कलाकार मम्मी, यूट्यूब पर जेह्ड़े बंदे आई जंदे नी, ओह् बड़े बड्डे कलाकार होंदे नी। एह् तुसें बी जबरदस्ती आंदा होऐ। आंदे आ कुत्थै? तुस आपे आए भाई, सैलिब्रिटी बनी दे तुस। हैं? दिक्खी लैओ, घर आए दे आ, सारे लगे फोन करन। एह् दिक्खो, निक्के दा फोन आए दा। हैलो करो ओए, तू भी हैलो कर दे सबको। एह् देखो, हैलो, फोन करा दा, अस घर आए ना, हून एह्दा बी फोन आए दा। मम्मी, अज्ज एह् सनाओ, डैडी ते तुसेंगी पता हून सेई गेदे न, ते तुस एह् सनाओ, नांऽ कोह्दा लैगे अज्ज? अज्ज नांऽ लैनी आं में रिया देवी दा। रिया देवी दा। रिया देवी कमेंट शैल लगदे तुसेंगी? हां, बड़े शैल करदी ऐ ओह्, दिल खुश होई जंदा जिसलै अस पढ़ने आं। हां, क्योंकि में उ'नेंगी दिक्खेआ, रिया देवी हुंदे बी हर मतलब वीडियो बिच कमेंट होंदे आ। सो गाइस, में तुसेंगी इक चीज बोलूं, बड़े सारे लोक असेंगी आखदे कि साढ़ा नांऽ लैओ, साढ़ा नांऽ लैओ, कि नमें व्यूअर ने जेह्ड़े आंदे न, ओह् आखदे, ऐसा कुछ निं ऐ, नांऽ तुं'दा सारें लैना, लेकिन अस दिक्खने आं कि केह्ड़े ऐसे लोक न जेह्ड़े रैगुलर साढ़ी वीडियो दिक्खै और रैगुलर कमेंट करै। बस इ'यै लेआ प्यार तुस बनाए रक्खो। दूआ नांऽ लै, पैह्ला नांऽ होई गेआ रिया देवी हुंदा, दूजा नांऽ लैगे अस कृतिका प्रजापति। So love you both of you, बहुत अच्छे कमेंट और इ'यै उम्मीद करगे कि भाई तुस अग्गूं बी इ'यै लेह् कमेंट करदे रौह्गे। सो चलो गाइस, अज्ज मां कन्नै तुसें बुलाने आं, क्योंकि मां कन्नै खा पिंटू केह् बोलना चांह्दा? पिंटू केह् बोलना चांह्दा भाई? बोल पिंटू। केह् बोलगा? मैं बोलना कि मैं जल्दी जल्दी घर आवां और ब्लॉग बनां नी मैं बी तुं'दे कन्नै। अच्छा, चलो गाइस, खुश कीता, गल्ल बड़ी अच्छी कीती इ'नें। चलो घर गै ना, बस हून अप्रैल बिच घर आवा, ओह्दे बाद छड़ी खुशखबरियां मैं तुसेंगी सनानियां, ठीक ऐ? सो गाइस, इक गल्ल तुसेंगी होर मैं सनानी कि दिक्खो, अस इंस्टाग्राम उप्पर लाइव आ दे आं, अस यूट्यूब पर नेईं आ दे। इस गल्ला इंस्टाग्राम उप्पर जाइयै फॉलो करो एके दा ब्रांड। इस बारी तुस इंस्टाग्राम पर फॉलो करो, उत्थै असेंगी लाइव मिलो। तुसें ऐतवारें आना, मैं टाइम तुसेंगी सनाई ओड़गा, बार बार सना दा। और तुसेंगी रीजन दिन्ना कि नैक्सट टाइम जब अस दूई बारी लाइव आगे, तां दूई बारी अस जरूर एह्दे पर, यूट्यूब पर गै आगे। इस बारी एडजस्ट कर लो, अगली बारी पक्का जदूं बी आगे, ठीक ऐ? सो ज़्यादा इस वीडियो च कुछ नहीं तुसेंगी मिलेआ, और क्योंकि बारिश दी बजह कन्नै गै सारा सिस्टम खराब होई गेआ। और बड़े सारे लोकें मिगी एह् बी आखना कि दूल्हा दुल्हन दा फोटो नहीं पाया, सो सॉरी फॉर that. और कुछ रीजन हा, ओह्दी बजह कन्नै मैं अंदर ज़्यादा, मतलब, फोटो शोटो खिच्ची नहीं सकेआ उत्थै, ते बारिश दा मौसम हा, ओह्दी बजह कन्नै निकली आया मैं। ते चलो ठीक ऐ, मैं ड्रैस चेंज करी लैगा ते अज्ज दी वीडियो रक्खने आं इत्थै गै। कनेही लग्गी वीडियो, प्लीज लाइक, शेयर, कमेंट करियै जरूर दस्सेओ। बाकी कल ब्लॉग सवेरा स्टार्ट करगे। मैं सोचेआ मैं बरात जागे, थोह्ड़ा मस्ती करगे, बट बारिश दी बजह कन्नै पूरा गै सिस्टम खराब होई गेआ और पूरा दिन मैं रेहा दुकान पर बिजी। ते चलो मिलने आं तुं'दे नै कल आह्ली वीडियो। ओल्ले धोड़ी बाय बाय, अपना ध्यान रक्खो, लव you all, जय माता दी, जय डुग्गर।